जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के बीच फिर से आ चुके हूँ मोर मिनी व्लॉग लेके। ओतना सुबह सुबह आन कि पूछो ही मत, बहुत भूख लगत रहिस हे। पहली तो कुछ खाए के ही व्यवस्था कर लेथन, जलेबी अउ पोहा मिलिस हे। देख लो, खावत हों मैं, मामा जी हरे हमर। ओकर बाद पानी पी लेथन, अउ हमन आन जस्ट रायपुर के मेकाहारा के पीछे में रहिस हे, जो होइस हे कार्यक्रम हुआ, मीटिंग वीटिंग। तो चाय पी लेथन, दूध चाय बहुत स्पेशल रहिस हे। ओकर बाद कुछ क्रंची भी खा लेथन। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर लो। और हमन आन ये बस में आन, सुबह सुबह, इतना सुबह रहिस कि बहुत ठंड रहिस हे, बहुत जी कहा रहे। ओकर बाद ये बाजा बजात भैया, मस्त बजात हे ढोलक। अउ अंदर आप मन देख लेते हो, बहुत बड़े हॉल है, यहाँ बहुत सारा कार्यक्रम होइस हे। लेकिन अगर पूरा कार्यक्रम की वीडियो चाहिए तो कमेंट करके बताओ, अगर चाहिए तो। खैरागढ़ के कार्यक्रम होइस हे भूपेंद्र साहू के, बहुत शानदार प्रस्तुति। देख लो, ओकर बाद सर आए रहिस हे, भोपाल से आए रहिस हे, सबको सम्मानित करिस हे। ओकर बाद ब्रेक टाइम, ओकर बाद भैया ल जानत हो, कौन कौन जानत हो, कमेंट में जरूर बता दो, ठीक है। ओकर बाद लंच टाइम रहिस हे, ओकर बाद फिर से कार्यक्रम होइस हे। ओकर बाद ये सर आ रहिस हे मिलिट्री वाले। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। ओकर बाद हमन जाथन कार में, ठीक।